हम भोले भाले। अरे ससुर कहीं का दिन रात का किताबिया लेके पढ़ रहा तले कुछ जाना तब है। हाँ बाबा। अच्छा ये बाबा पापा कहाँ गोलो बियाह करे। बियाह करे हाँ। तो सर कहीं का बियाह ना करी तो का जिंदगी भर हम ही तारा का खियाई पियाई बना के मोल हाथ गोड़ जर जाता हाँ। तो आई तो हम गोरी घूमे तो कह न सकी दूसर की मेहरान तोराई ना तो पढ़े ना दी बहुत मारी ना रे ऐसा कुल को अरे होली से एक आध गो लेकिन वैसा ना होई ना ऊ हाँ तो कुछ बने का कि ना हमार बने का हमार फौजी बने का बॉर्डर पर लड़ाई करब देखला ऐसा ने। हाँ तो बॉर्डर पर लड़ाई करे का ना तो आवत है तो तोरा के खाना पका के दे खइबे टाइम से तबे ना जीवे पढ़े। हाँ बढ़िया से पढ़िया लिखिया ना बाबू। ठीक है बाबा। हाँ चलो नाती हमार बन जी पुलिस ना बाबू जो है हमार गोर लागू बोल तो बाबूजी खुश रह आगे ले जा बोल रहा तन माई खुश बोल रहा तन पापा खुश रह गोड़े लगी बाबूजी खुश रह आगे ला। हां जा तारे याद करत रहला बचवा अरे भाई रे पहले की का हमार लड़का है बाबूजी। हाँ खाली के पढ़ाते रहतल अरे त का करी हो कहता कि हम बहुत बड़का अफसर बनब। आ देख तार पहले की पतोइया से कतना ही बढ़िया भी है वो तो पूछन ना रहे सुहर ना। हाँ ठीक है से तो ठीके लगत है कल न पतवा कि देख एक ही हमार नाती है ना एकरा के बहुत ख्याल रखिए तू काहे से कि पढ़े लिखे ला कहेला कि हम बनब एकर बहुत ख्वाहिश है बड़का अफसर बने के। एमे हम फौजी बना देबू ना हम बॉर्डर पर लड़ाई अरे हाँ रे बेटा अरे हाँ हम सब कुछ करता रहा खातिर ठीक बाटे ना। हाँ ध्यान दिया जा बाबूजी जरा पानी वानी पियाऊ। ठीक बा चलो घर में चलो। अरे ससुरा के तू क्या जाता है घर में रहते चल जानत दिखो आज स्वागत मना लेता नहीं। सुन स्वागत के बाद सुन पहले एक बात ध्यान रखिए अगर मेहरारू के कपार पर सर चढ़ावला तो तार मूड़ी काट दे तुरंत 2 मिनट में जो अब कहा कि कपार पे चढ़ाई वो लड़का के बता दे पढ़ाई बढ़िया से। हाँ बढ़िया से टाइम पर रोटी पानी बना के दे तब हाँ जातन तन दुआरा पर जा ठीक है बाबूजी। अरे भाई कितना नुआ में बड़ गइल बाटे कि काट ओहो एकदम अंगूरी पांचो चाटत आज रह बनी इतना सुंदर खाना बनल कि पहले के रहना तो कर जनइबे ना करके नमक कम कर दे कौन ज्यादा आजाद टिप्टी चलू का ज्यादा टिप्टी सुनी ड्यूटी जातन ना एगो बात हम सुन ली ही ड्यूटी जाए से पहिले जातन तो ठीक बाटे लेकिन और जौन आपके लड़का बा ना पढ़े के खाली कोई हक। अरे सुन तू जैसे तार सपरे परिवार चलावे के वैसे तू सब चलाओ परिवार तो सुनी हमके ना ओकरा पढ़े नइखे देवे के ठीक बाटे। अरे हमार करे जा का हो गई लेके पढ़ी तो जा तो हम पढ़नी लिखनी तो का जानते लोग कि हम इंजीनियर हो गनी अरे लेबर का काम करते का वो हमारे से तेज हो जी का जातनी चल पैदल जातनी पज खाना ठीक बा जाई अभी बताते हम उनकरा के पढ़े लिख देतनी अब कहिए दहनी कि जैसे मर्जी वैसे कर सकत हो तो कर सकत है का करे के बा। ए माई रे देख दोस्तवाल किताब मांग के ले ली पढ़े खातिर। हाँ खाना देख कुल लेकर जाता हूँ तो पढ़े जाए हम का कहत रे पढ़े के नाम लिखले हमारे आंगे न तो ध के न काट के बुढ़िया एकदम फेंक दे जानता नहीं क्या भाई लोग पढ़ के आज के बाद हमारा के नाम ले बना तो जानता ना तू ही पढ़बे तू पढ़ के लिख के का करबे अफसर बनबे का नौकरी करबे कुछ ना करबे सब कुछ हमार लइका करी ठीक बा। आज के बाद हमारे आंगे नाम तनको सा मत लिए न तो ध के दबा दे जानता नहीं ठीक बाटे ना चल नल्ला कहीं की आवत नहीं पढ़े इनकरा के पढ़ावत नहीं हमार कोख से हमार लड़का जन्म ले तो ओकरा के हम पढ़ा लिखा के ओकरा के अफसर बनाई आ नौकरी धरवाई आइल बना ई पढ़े लिखे खातिर। का भगवान आज कौना घर में चोरी कर रही देही में दर्द हो गइल बा आ दाम हइये नहीं के बगली में दारू कैसे पी आज तो समझे में नहीं आवत कि का करी किधर जाई। अब 10 रुपया था ना बारे भगवान बा तो के कनिया तो तू भेज दला का तो के 10 रुपया नहीं का कर 10 रुपया रे कॉलम किताब के लिए हम पढ़ब लिखबा पढ़बा हम पढ़ लिख के कितना पढ़ लिखल है तब बात मारना सिन फोरी ना दूसरा कहले हद हम 10 रुपया मांगे सुनो करे तो बा महीने खा बानो तो माई खाना ना देले हम माई खाना ना देले ना बगे देले बगे देले हिया हाँ। ओ ठीक ठीक ठीक
बारे भगवान बा बुद्धि दिले वाला हम लोग कने ना हाँ, सुन पैसा लेबे ना हाँ, हाँ पैसा ले का करबे कलम किताब किन के पढ़ब कलम किताब किन के करबे तो के हमेशा खातिर हम पढ़ाई लिखाई का करबे पढ़ लिख के हम फौजी बन के बड़ पढ़ाई करब तब फौजी बने खातिर ना देहिया में जोर चाहिए ठीक ना आ दौड़े के पड़ी मेहनत करे के पड़ी काजू किस्म खाए के पड़ी तब हो खबर कुछ कर लेब हम कर लेब हाँ कल बे हाँ। तब कल बे तो सुन पैसा मांगला लेके ना पढ़ेला 10 रुपया 20 रुपया मिल तो का पढ़ब सुन तोरा पढ़े लिखे के बा ना हाँ, तो एगो काम कर सुन हम जरूर उपाय बताओ जाके कोनो के घर में सीन फोड़ू जाके चुरा के हाँ, आ गहना गीठ मतलब पूछू मिले हाँ, चाहे गहूँ चाहू तो लेके आओ हमरा के अरे कहिए हमार घर हो हाँ, आ लेके बन तबा पता हाँ। हम तोरा के जीवन भर पढ़ाई के ठीक करे तनी पढ़ा के तो हम बना देब अफसर ठीक बा मालिक हम ले आवतन मालिक हाँ तो दिख किताब हम ले आवतन हाँ जो कोनो के घर में फोड़ के लिया था हाँ भाई ना का चल भगवान दे दो ना एगो हमरा के चेला और हमर दे दो पढ़े खातिर चोरी काम के ओके गोलियों मार दी गोली वाला ये उठावा तनी आ लेके चलो तुम चलिए कितना तेज इंग्लिश में वाला किताब ले बा हाँ बताओ ना अब ले आई ना उरी उरी कितना भाई सर छू ये मत तो तुम हमार आज तो हमारा बेटा हो गया ठीक न सुन बेटा हमारा संग यही कुल काम करे के बा ठीक न आ तो के पढ़ाई आ लिखाई व तोरा के बनाई बक्स ठीक न ठीक बा आ चोरी करत रही ठीक न आ देखियो एगो चोर के बेटा आज से चोर के बेटा बनी पुलिस अफसर ठीक बा ठीक न हाँ। चल घर में चलो सर घर में चलो क्या ट्रेनिंग ले आवत थे नौकरी लगा दनी हाँ तो साड़नियन बना दे चोरी करा करा के दारू पिया पिया के बना देने के पहलवान की नौकरी लगा देने अब हमारो बुढ़ौती आ गई आ जाए वाला तो जय हिंद पापा। जय हिंद बेटा का समाचार समाचार ठीक बा पापा। अब तुरंत 10 दिन में ना हाँ। जाके बॉर्डर पर बस हमारे सपना पूरा कर दल पापा। हम तो बचवा बड़ा ना खुश बानी एगो बात कही पापा, तू हमारे से जो भी करैला हाँ चोरी करैला सब कुछ करैला लेकिन हमारा जब सपना रहता पूरा हो। लेकिन पापा एगो बात बा ना कि हमारे दिल में वो कांटा की तरह जख्म बन के चुभेला। अब का जानते हो पापा, हमार जैसे जन्म भइल ना तो हमार माई मर गई हाँ आ हमार जैसे मतलब दूसर पापा शादी कल हन। हाँ तो जनते बने दूसर शादी कई तो फिर उ आई तो हमारा के मतलब पढ़े ना देते रहे, कुछ ना करे, मार के भगा दिल। हाँ लेकिन ओई माई से आत्मा सोचनी एक बार भेंट कर लेती कि अपन पापा आ मम्मी से कहा पापा मम्मी बना कि ना, कम से कम हमारे पापा बाबा हुई तो कम से कम कहे ना कि ना बन गई। मतलब ये बच्चा ते कुल बात पूछे वाला बात ना हो। जा हमारा आशीर्वाद बा, जा माई बोले अपन भेंट कर, लेकिन भेंट करके है जरूर, हमारा के मत बोलिए ना। ऐसा बात नहीं है पापा। हाँ। एकदम जीवन भर हम बॉर्डर के देश के रक्षा करे खातिर जन्म ले बनी करम आ तोहरे संग रहम, जितना कमाई सब तोहार होई। हाँ हाँ ठीक बा बच्चा, ठीक। जय जय जय। कहतना हमर संस्कारी लड़का बाटे, ओकरा के चोरी करा करा के पढ़ल है, लेकिन एको बेर ना कहला कि हमारे लिए चोरी करौले हुआ। हमारा के बेटा बाप नियन माने एकदम से। बताओ, हमार नाती के कारण हमार लड़का मर गई। आज जंगती के हमारा एगो लड़का रही तो हम एगो लड़का वाला कहे थी। का बाबूजी रोज रोज अथु कइले बानी, बताई ना। आप खाली ये सब सोचत रहतनी, हम आपसे माफी मांगतनी ना। करे का हो कुछ ई समझ हवा में देखत तो नहीं लागत हमर बाबू नहीं खन के। बाबा रोत ना। बाबा बोला थे बाबा। अरे तू क्या हो साहब, फौजी हमनी घरे। हमार अरे गलती हो गई। मैं तो हमके नहीं की पहचान रे हैं। आ तू मम्मी विधवा कैसे पहले बड़ी। बाबा हम तार नाती हई जौन
पढ़े खातिर तारा के किताब संगे पढ़ावत रह, अब माई दूसर शादी कैले रहे उहे आई। ए माई तो हमर गोड़ का धर तो हमें काहे नरक में भेजते रे माई आय। बेटा हमसे बहुत तरह से अन्याय कैले बानी, बहुत गलती कैले बानी, हमके माफ का हो कर गइल बाबा दे। का हो गइल तक हमार रखिया तोरा खातिर तरसत रहलिए रे बाबू। नाती की आज देख ले, कल देख ले तोरा खातिर। कुछ ना है बाबा, हम आ गइनी ना, कुछ ना तो हम लोग के दे माई देख कुछ जौन भी मतलब भइल ना कुछ सब भूल जा। का भूली बाबूजी के का भइल वो लेकर गलती। बाबूजी के का भइल, बाबूजी के देखल चल का भइल। बाबूजी के का तोरे भाई काम मार ओर के कुलत करें तो चल गेले छोड़ के घर, और तोर बाबूजी तोरा वियोग में रोत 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 चल गई ना। बच्चा एको बेर ना बाबू सोचना कि हमर लइका कहीं होई कि ना होई, हमर बाबू के छोड़ के चल गेल। अच्छा जाए माई हम आगो ना सब ठीक हो जाई। अब बाबा कोनो चीज दिक्कत ना होखे देम, अब ठीक बना। बच्चा इतना दिन कहाँ रहे को मेरे खोज खबर ना हमनी के बाबूजी लेत तो हमर माई हम मतलब पढ़े खातिर दूसरा से किताब मतलब पैसा लेके किताब मांग के लेके आई रही कि माई हमारा खाना दे दे, खाली पढ़े के भेज दे। तो माई हमके मार के भगा देला से लइका ना समझ बेटा समझ देख तोर से माफी मांगत है, हमसे हो गलती गइल। हो गई तो हम जात रही बाबा ना, तो रास्ता में एगो चोर भेटाइल, तो उ हमारा से चोरी करावे। रोज हम राती के जाई 2 बोरा 4 बोरा चोरा के ले जाइए, तब हम बाकी पढ़ा के इतना बड़ बना के आज हम हमार सपना पूरा कैलस। हम बचपन से बाबा देख ले तो लाज लगे के चाहिए कि एगो चोर हो के एगो दूसर हो के गैर हो के हमर लाइक नाती के काज से का आई ना बना एगो और बात कहते मम्मी, देख जितना हम पैसा कमाई आज से आधा पैसा तो हम लोग हम घर भेज देम, आ आधा पैसा अपना बाबू के अपना गुरुजी के जो हमरा के बनैले बन, ठीक है ना। हमारा सपना पूरा तुम छोड़ के चल जीबे अभी हमारा पास ना। ना, अब हम ना रह सकते, हमारे पास टाइम नहीं है, हमारे काले जाए के बाटे। हम ज्वाइनिंग मम्मी हम भेंट करे में पैसा भेजत रह बाबा, ठीक ना। मम्मी के बढ़िया से रखियो, आ जाइला आज छोड़ के जा तो लावा टाइम नहीं है बाबा जाता। नाती कैसन नसीब वाला हम बानी कि नाती हम घरे आइल, नाती फिर चल गई। देख ले से कहल जाला ना, अपना में और पढ़ाई में कोनो अंतर ना होला। देख तू हाँ, जितना बाबूजी, गलती बहुत कैले रहलिया उतना तोरा के माफ कर देला। बहुत हमसे गलती हो गई बाबूजी, हमसे माफ कर देना। हम हमारा का माफी मांगे करतली। हम बहुत गलती कर देनी। आज भी हमारे के अपन माई समान माना था, हम के कुछ ना समझ नहीं।